त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये चाय भी कोनो नशा से कम नहीं है ना। अउ चाय के दीवाना तो पूरा भारत है, लेकिन मैं हा चाय के एक अलग लेवल के दीवानी हरव। मैं हा चाय के चक्कर म खाए घलो छोड़ देथव, लेकिन चाय ल नहीं छोड़व, इतना पसंद है। लेकिन संगवारी हो, ये शहर वाले मन हा अउ होटल वाले मन हा चाय के नाम म चुतिया बनाथे भाई। चाय देथन कहिके शक्कर ल एको कन नहीं डाले, पच ले इसने चाय दे देथे। थोड़े से दूध, चाय पत्ती अउ पानी डाल के खौला के दे देथे। वो चाय पीबे ना त खून खौल जाथे, एको कन शक्कर ही नहीं रहे भाई। अतका सुघर चाय बनाथा तो थोड़ा शक्कर भी डाल दे करो, लेकिन शक्कर नहीं डाले, एकदम दिमाग खराब हो जाथे। लेकिन हमन हा चाय के अतका दीवानी हरन कि चाय ला फेंक भी नहीं सकन, पी लेथन। कैसे, बात सही है कि नहीं? त जतका भी चाय बनाथा, तेखर से हाथ जोड़ के निवेदन है कि थोड़ा शक्कर ला डाल दे करो भाई, तब पिए म मजा आथे। चाय बोल के चुतिया बना देथा। अउ अगर यही बात में वीडियो पसंद आए होही तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब करो।